Oh, you missed. Yeah. Can I get it? Can I get a redo? Redo. You missed. माधक्षरन्ति सिन्धवः माद्देर्न सन्तोषते माधुनक्तमुदोषते मधुमत्पार्थ्यगुम्रजः मदद्यौरस्तुनः पिता मधुमान्दो वनस्पतिर्मधुमागुम्नस्तु सोऽद्यः आद्विर्गावो भवन्तु नः ॐ शान्ति शान्ति शान्तिः Come on, ready? You see his face? Go, Jen. Raise him higher. Raise him higher. Okay, okay, okay now. Baby, I love you so much. Baby, I love you. Darshan, pull down this way. वीडियो उतारता है फटाफट ओके कहीं पर हम दे वीडियो બધા કો ઉતારે એટલે ખોટું છે Sorry. डाउनलोड કર્યા કરે ને ના આજે ચાલે चलते हैं अरे वीडियो ओम गम गणपतये नमः गुरुभ्यो नमः महाजनेभ्यो नमः शुभाभ्यां शोभने मुहूर्त्याद्य ब्रह्मणाद्य पूर्वोच्चर्गेण गुणविशेषणशिष्ठायां अस्यां शुभ पुण्यतिथौ यजमानस्य मार्कण्डेय गोत्रोद्भवस्य हमने हरा हुए अशोक शर्मणः नामधेयस्य हमने पर दकारा हुए लीना नामधेयवत्या अनयोः दम्पत्योः पुत्री प्रिया नामधेयवत्याः अद्य करिष्यमाणः विवाह कर्मणे सर्व विघ्न निवारण द्वारा जन्मकाले जन्मलग्ने स्थित समस्त नवग्रह दोष परिहार द्वारा समस्त मंगल प्राप्त्यर्थम अस्यां शुभ मुहूर्ते श्री नवग्रह देवता पूजा करिष्ये। ओम गंगणपतये नमः कुलदेवताभ्यो नमो नमः। ओम नमः सूर्याय चंद्राय मंगलाय बुधाय च गुरुः शुक्र शनिभ्यश्च राहवे केतवे नमो नमः।
नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तांड संभूतं तं नमामि शनैश्वरं देवानांच ऋषीणांच गुरुं कांचन सन्निभां बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं गुरुं प्रणमाम्यहम्। ओम आसत्येन सावर्तमानो निवेशेन नमतं मर्त्यं च हिरण्येन सविदा रथेन देवो याजविना विपश्यन् अग्निं दोतं वृणीमहे होता आरं विश्ववेदसाम् अस्य यज्ञस्य सकृतं तेषामीशे पशुपतिः पशूनां चतुष्पदां चत्पदां निष्क्रियतोऽयं यज्ञं भागमेत्रायस्मै यजमानस्य सन्तु सूर्याय नमः आप्याय समेतते विश्वतः सोमरश्मिं भवावाज्यस्तं गते अप्सुमे सोम अब्रवीदन्तर्विश्वानि भेषज अग्निं च विश्वशम्भो भेषज विश्वमापति विश्वभेषजीः सोमाय नमः। ओम अग्निर्मूर्धादिभागगतपति पृथिव्यायं भागं रेतागं सुजिन्वदस्योनावृते भवान्दुक्षरानिवेशनि यक्षानश्चर्म सप्रदाः अधिदेवता प्रत्येवता सहित अंगारकाय नमः। उत्पुज्य स्वाग्ने प्रचारकेन मिष्टापूर्ते सकं सुजेथामिं च पुनः कृण्वकुस्ताब्द्रं युवान्नदागं सेत्वैदन्तमेदमदेवता प्रत्येवता सहिताय बुधाय नमः। बृहस्पते अतियदर्योर्हाज्मतिपादिकृतमज्जनेषु यद्दीदेज सर्तप्रसादरस्मासु द्रविणं देहि चित्रमदेवता प्रत्येवता सहिताय बृहस्पते नमः। प्रवशुक्राय भानुमे परध्वं अव्यमदिं चाग्नये सुभूतं यो दैव्यानि मानुषाजनोगं से अन्तर्विश्वानि विद्मना जगाति इन्द्राणि मासुनारेष्वत्नीमहमश्रव नख्यस्य अपरञ्चन जरसा मरते पदीन्द्रं वो विश्वदस्परि अवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलदेवता प्रत्येवता सहिता शुक्राय नमः। शन्नो देवीरभिश्यापो भवन्तु वीतये शंयोरभिश्रवन्तुनः शनैश्वराय नमः। ओं कयानस्थिता भूतो दिशावृतस्य आकयासजिष्ठयावृतायङ्गो पुरुषक्रमीदशनन्मातरं पुनः राहवे नमः। केतं कृण्वन्न केतवे पेशो मर्यापेशसे समुषद्विरजायतः ब्रह्मा देवानां पदवे कवीनां षड्विप्रणमैषां मृगाणां सेनो रुद्राणागस्वरजरवननाग सोमपत्रमत्येव्रेव नदेवता प्रत्येवता सहिताय नवग्रह देवताभ्यो नमो नमः। श्री नवग्रह देवताभ्यो नमो नमः। मनसा सर्व विध पूजान् समर्पयामि। आवाहन स्थापन सन्निधान सन्निरोधन दिग्बंधन अवकुंठन तालत्रय धेनुमुद्रांच मनसा परिकल्पयामि। नमः। नवग्रह देवताभ्यो नमो नमः।